सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत के अर्थव्यवस्था 8.2 फीसदी के दर से बढ़ल हे। अमेरिकी टैरिफ के असर बेअसर हो गेल। बिहार विधानसभा के हर सीट पर अब डिजिटल टैब लगावल जायत। मुख्यमंत्री नीतीश कुमार 10 लाख महिला के खाता में 10-10 हजार रुपया भेज देलन। बिहार में कांग्रेस प्रदेश कमेटी के गठन नया सिरे से कैल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कृष्ण मठ में कहलन, शांति लेल अत्याचारी के अंत जरूरी है। उत्तर प्रदेश में जन्म प्रमाण पत्र के रूप में मान्य न होत आधार कार्ड। टीएमसी के दावा कि एसआईआर के चलते 40 आदमी के मौत हो गए, जेकरा में बीएलओ भी है शामिल। बिहार के पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी के खिलाफ भ्रष्टाचार मामला में सीबीआई और ईडी नोटिस दिलक है। सीतामढ़ी रेलवे जंक्शन परिसर में लगल आग। 32 बच्छर पुरान रिश्वत मामला में 100 बच्छर के राजस्व कर्मचारी के 6 महीना के भेटायल सजाए। रूसी राष्ट्रपति पुतिन 4 दिसंबर से 2 दिवसीय यात्रा पर भारत आ सकहत। श्रीलंका में चक्रवात डिटवाक से 56 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि सभे थर्ड वर्ल्ड देश के प्रवासी के अस्थायी रूप से रोकल जाए। भारत अफगानिस्तान के स्वास्थ्य सेवा जरूरत लेल गाड़ी भेजल। गया जी में ट्रैफिक सुधार लेल वन वे सिस्टम के कैल जाए सख्त। मगध के सभे जिला में एंटी रोमियो स्क्वाड बनावल जाए। गया जिला के 55,000 महिला सभे के खाता में आयल 10-10 हजार रुपया। गुरुआ से गया जिले पिंक बस सेवा, जेकरा पर खाली महिला सवार हो सकत, चलावल गेल है। आओ अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथे पहिलका वनडे मैच कल रांची में। ऑस्ट्रेलिया के हरा के पुर्तगाल फीफा अंडर 17 चैंपियन बनल। 7 बेर के चैंपियन जर्मनी दक्षिण अफ्रीका के 4-0 से हॉकी में हरा दिलक। सैयद मुश्ताक अली ट्रॉफी में मध्य प्रदेश बिहार के 62 रन से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 3 दिसंबर के बाद पड़ सका है जाड़ा। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।